आद्रामुष्करणिं मुष्टिं सुवर्णामेव मालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आद्रामिकरणिं मुष्टिं पिङ्गलामत्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आद्रामिकरणिं मुष्टिं पिङ्गलामत्ममालिनीं सूर्यां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तं महावः जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रबोधंगावो तास्योस्वान् विन्देयं पुरुषानहम् ॐ महादेवी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणि नमोऽस्तुते ॐ महाम्बिका महादेवी जगदात्री विशालिनी प्रकल्पायै प्रमेष्ठितायै शीतलायै नमोऽस्तुते ॐ महाम्बिकायै नमः ॐ गन्धद्वारान्दुरान्दर्शानित्यपुष्टाङ्गरीशिनीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपद्महे श्रियं मनसक्का भवाको बिम्बादि सत्यमधीमहि असूनां रूपमन्यस्य मही श्रीश्रियदाक्षतः कर्दमेन प्रजा भूतामयि सम्भवकर्दमः श्रियं वासय मे कुले मातरं